असलामकुम वेलकम टू अवर नाले वेलकम टू अवर चैनल नॉलेज इज़ पावर माय नेम इज़ बाबर पीरज़ाज़ू सो असांजी जनरल नॉलेज टू द पॉइंट जी सीरीज़ जीअं असां हिकु सौ पंटीहनि खां सुवालु छॾियोसीं हाणे हिकु सौ छटीहनि खां सुवाल खे कंटीन्यू कंदासीं सो सुवालु नंबर हिकु सौ छटीह आहे ज़मीन ते ईंदड़ पहिरियों ऐं पहिरें इंसान जो नालो छा हज़रत आदम सवाल नंबर हिकु सौ सतटीह दुनिया में सभ खां पहिरीं औरत खे वोट जो हक कहिड़े मुल्क़ ॾिनो जवाबु न्यूज़ीलैंड सवालु नंबर हिकु सौ अठटीह अमेरिका में कुल के कुल रियासतूं घणियूं आहिनि जवाबु पंजाहु रियासतूं सवालु नंबरु हिकु सौ उणेतालीह जीव घरिड़ो यानी जी। सेल रॉबर्ट हुक जीव घरो कंहिं अदराफ़्त कयो रॉबर्ट हुक सवाल नंबर हिकु सौ चालीह अमन जो शहर यानि सिटी ऑफ पीस कहिड़े शहर खे चवंदा आहिनि बग़दाद खे सवालु नंबर हिक एक सौ एकतालीह इराक जे गादीअ जो हंधु कहिड़ो आहे जवाबु बग़दाद सवालु नंबर हिकु सौ ॿाएतालीह डेविस कप कहिड़ी रांदि सां तालुक़ु रखे थो जवाबु टेनिस रांदि डेविस कप टेनिस तालुको रखे तो सवाल नंबर एक सौ तेतालीह दुनिया के नंढे में नंढो समुद्र यानि ओशन कड़ो है जवाब आर्कटिक समु आर्कटिक ओशन सवाल नंबर सवाल नंबर एक सौ चौतालीय दुनिया में कुल केत समुन जवाब पंज समुन सवाल नंबर एक सौ पंताली दुनिया में हिन वक़्तु सभ खां वधीक अक्सरियत कहिड़े मज़हब जी आहे जवाबु ईसाईअ जी क्रिस्टनिटी सवाल नंबर हिकु सौ छाहेतालीह शमसी निज़ाम में कहिड़े साइंसदान शमसी निज़ाम कहिड़े साइंसदान दरियाफ़्त कयो जवाबु नेकोलस कापरनिकस कापर निक कापरनिकस बि चवंदा आहिनि हिन ऐं ॿियो कापरनिकस बि चवंदा आहिनि सवाल नंबर हिकु सौ सतेतालीह ॿूटा कहिड़े अमल जे ज़रिए पंहिंजो खाधो तयारु कंदा आहिनि जवाबु वाली तरकीब यानी फोटो सेंथे फोटोसें फोटो सेंथेसिस जरिए सवाल नंबर एक सौ अठेताली सखर बेराज में केतरा केन सखर बेराज में केतरा के था जवाब सत्त केनार सवाल नंबर एक सौ उणवंजा एरादी के लिहाज का दुनिया जो सब खा वो मुल्क कड़ो है जवाब रूस سوال नंबर हिकु सौ पंजाह सखर बहिराज खे घणा दरवाज़ा आहिनि जवाबु शाह दरवाज़ा सुवालु नंबर हिकु एक सौ एकवंजाह मिर्ज़ा ग़ालिब जो असुलु नालो छा हुयो जवाबु असदु सवालु नंबर हिकु सौ ॿावंजाह पाकिस्तान व्वादर कहिड़े साल में उमान खां ख़रीद कयो जवाबु उणिवीह सौ अठवंजाह ई में उमान ख़रीद नंबर सौ इंडोनेशिया जे गादीअ जो हंधु कहिड़ो आहे जवाबु जकार्ता सवालु नंबर हिकु सौ चोवंजाह सभ खां वधीक कपह यानी कॉटन कहिड़े मुल्क़ में थींदी आहे जवाबु चीन में सुवालु नंबर हिकु सौ पंजवंजाहु ईरान ईरान अधु जान कहिड़े शहर खे चवंदा आहिनि अधु जहान कहिड़े शहर खे चवंदा आहिनि जवाबु अस्फ़हान ऐं फारसी लफ़्ज़ आहिनि थोरो में थिए थो आ, सवाल नंबर एक राइट ब्रादर्स हवाई जहाज की कामयाब हवाई जहाज के कामयाब तजुर्बे जवाब हवाबाजी जो स्कूल खोल एयर स्कूल खोलया सवाल नंबर एक सौ सतवंजा सब खा पे कड़े मुल्क पाकिस्तान के तस्लिम किया जवाब ईरान सवाल नंबर एक सौ अठवंजा ग्यान मुल्क के आ, ग्याना मुल्क जे गादीअ जो हंधु कहिड़ो आहे जवाबु जॉर्ज टाउन जवाबु जार्ज टाउन, जवाब टाउन। सवालु नंबर हिकु सौ उणहठि सिॼ सभ खां पहिरियां कहिड़े मुल्क़ में उभरंदो आहे जवाबु जापान में सुवालु नंबर हिकु सौ सठि सिंधी अल्फाबेट में टोटल केतिरा अखर आहिनि जवाबु ॿावंजाह अखर आहिनि सवाल नंबर हिकु सौ एकहठि खूनी जबल यानी किलर माउंटेन कहिड़े जबल खे चवंदा आहिनि जवाबु नागा परबत खे चवंदा आहिनि थैंक्यू सो मच ऐं हे पाण बि ज़हन नशीन कयो ऐं uh, पंहिंजनि uh, दोस्तनि uh, खे बि ॾियो ऐं चैनल खे लाइक बि कयो सब्सक्राइब बि कयो थैंक यू वेरी मच